जुआंचे सुवार्थेंत गणना पुस्तकांत आम्ही वाचची उतरां पुनरुच्चार झाली मात्र नाही ती जेजूकी लागू केली. जीवदाळ चाबून मरतेल्या लोकांक बचाव करूंक देवानच सांगलेल्या प्रमाणे मोइजेन अरण्यांत सर्पाक उबारलो. ताचेर दिश्ट घालून लोकांक बचावी जोडली. ही सर सुवार्थेकार जेजूक वापरता. मनशा पुताक दुसरे खंयसरी नाही बगार कुर्सार उबारले म्हणून जुआंव सामका स्पष्ट करता. जेजूक सत मानलेल्या सर्वांक बाचावी वा सासनिक जिवीत लाभच्याक कुर्सार उबारलेलो जेजू कारण जाता. हांगासर मोइजेन बडयेर उबारलेल्या कुरूपी सर्पाक जुआंवन जेजूक सरी करचे महत्वाचेंच म्हणयत. कुर्साच्या मरणांत जेजू आमचे खातीर कुरूपी जालो म्हणल्याक हांगासर वत्तू येता. कुर्सार जेजूक उंच उबारप सडवणे वा बाचावे वा सासनिक जिवीत दिवपांत सगळ्या मनशा कुळाच्याच वयर उबारपाची निशाणी जाता. ही सगळी प्रक्रिया देवाच्या मोगाची म्हणले सुवार्थेचे तीर्ल जाता. देवान संसार सोसय मोग केलो की ताणे आपल्या एकल्याच पुताक ओपून दिलो. ताका सत मानतेल्या कोणाचोच नाश जायना जावच्याक बगर ताका सासनिक जिवीत मेळच्याक मनशांत सडवणेचो मनशा बाचावेचो सासनिक जिविताचो मिस्तेर आणि सारांश धर धर म्हूण दिसता.